हे भगवान, पेट वैसे ही दर्द करत रहत बाटी, ना एगो काम होखताटे ना कुछ हो। लेकिन बाबूजी से कहतानी कि बाबूजी हमरा के दवा उवा लिया दी, तो बाबूजी हर घर कहतानी कि पैसे नहीं के। आखिर हम का करी, हमारे तो बर्दाश्त नहीं के होकत ना। और ऊपर से दीदी हमारे के सब काम हमारे पे छोड़ देते बानी। एको बार नहीं की सोचत ना है कि कम से कम एकर ऐसन ही बाटे त काहे खाती काम हम देते बानी। और काला पे उल्टे लड़े लगत है कि बैठ के खाली खइबे। हे भगवान, जब आई रही तो 3 बार 4 बार तेल लगावत रही, घर के पूरा काम हम करत रही, एक उनका के छू के काम ना कर देत रही। लेकिन आज हमरा परल बाटे नु तो दीदी उल्टे हमरे से करवावत तारी। अरे हम तो उनका के बहन के तरह मानत रही ना, लेकिन वो हमारे जरे गैर के तरह करेली। ज्यादा उनका मेरे फोन करके बता मानता नहीं कि पैसा रुपया की ये लोग ना ऐसी करियन जा, वो से ना कम तो फिर दिक्कत नहीं होई। हेलो हाँ बोला था जी। अरे खुशी रह का समाचार बा? हमार बबुआ कैसे बा? समाचार ठीक है बाजी, लेकिन जानता नहीं एगो बात कहे के रहे। का बोला? ए जी कुछ पैसा रुपया घर विदा करा दे ना। पैसा तो अबे वही महीना में डले नहीं हो, का भइल? अब हम कैसे जानता नहीं जी, मानता नहीं कि घर में तो खर्चा वर्चा होला ना, पैसा खर्चा हो गई बटुए। और जानता नहीं नु ऐसा हालत बार बटुए तो हम पैसा रही तबे न कुछ होई। ना ठीक बा देखो कतनो पैसा लागी हम दे, बस बबुआ से बढ़िया से रखल रहिए, ठीक बा ना? कुछ होवे के ना चाहिए ओकरा के, आके टाइम से खइया पिया। ठीक बा जी, और अपन टाइम से खाना वाना खात रहम, ठीक बा? ठीक बा। तनी बाबूजी और कहां बा? तनी बाबूजी ले बात कराओ त। बाबूजी द्वारा पे बानी। दा तो बात कराओ ना, तो भौजी तो बात कराओ। अच्छा रुक जाइए, दीदी के बुलाओ तनी। ठीक बा। ए दीदी, दीदी रुक जाइए जी। का हो? तनी आई ना है ने। ए दीदी का हो? का चिल्ला तरू? अरे तनी सुनी ना। सुनी का है जना सकेलु का? माने तू ही बड़ गोतनी भइल बड़ू आ हम छोट भइल बनी कि जब ना बोलेबू तब हम चली आइब। अरे ना दीदी ठीक बा, हम ही आवत बानी। रुक जाइए जी, लेके जात बानी। उठ के आवे में भार पड़ता इनकर का जाने ना। एगो भगवान जी ना सही में कहला कि दुआ खता केला। हम इतना दिन से आइल बनी, आज 5 बरिस के दिन हो गए हमरा के आइले, लेकिन अभी ले हमरा के कुछ ना देना। आई ना 9वें दिन बीतले भइल ना 6वें दिन बीतले भइल, आइला आ तुरंते पेट में ले लेहलस। हमरा तो कुछ सके जाना था, लेकिन का करी, हम तो कुछ बोलियो ना सके नी के खात रहतिया। हमरो के भगवान जी देतन तो हम दिन भर बैठ के खैती ना निमन चुटुकदार। आ हमरो जना पैसा भेजतन ना, जैसे देवर जी ओकरा खातिर भेजत रहन हर महीने। जब ना देखो तब काजू आ बादाम आ किशमिश आ ओकरी बाद हॉर्लिक्स के डिब्बा हुए कुल चीज भेजत रहत रहन ओकरा खातिर के, हमरा खातिर। अरे दीदी इल्ली ना बात कर रही, वहां के फोन आइल होते। के फोन कइले बा हो? अरे वहां के फोन कइले बनी। अच्छा बबुआ जी फोन कइले बनी। अरे बाप रे बाप, तो पहिले ना बतावेला हो, हम उठ के आइला रहती। हां हेलो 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 हेलो। हाँ बबुआ जी बोली। अरे गुड़ आतन भाभी। अरे खुश रही, जोड़ा बेटा हो खोराउर। अरे भाभी तार एकदम मुंह के भाखा लागो। अच्छा और बताई का करतनी? अरे का करतनी, ड्यूटी ना। सुना ना भाभी, कौन की माने तू बौरा आदमी हो का हजी? अरे माने पैसा कौड़ी जब खत्म भइल बा त तारा बोलेला न, ओकरा के हम कहतानी कि ओकरा के टाइम से खियावा पियावा बढ़िया से। अरे बबुआ जी हम का बोली, हम बोलब त का कोई तरह से कि काहे न क्यों बोल हम बोलब त तनी निक ना लगी लोग गांव नगर। ना नीक के आ दुख के बात नहीं के, ठीक बा ना? बस हमारा बबुआ बढ़िया से हो जा, बस उहे हमारा निक बा। अरे तो हमनियो के त चाहते बनी जा कि और बबुआ बढ़िया से हो जा। हम तो चाहते न कि तार पेटो में मर जाओ। दीदी पता ना का करतानी। अच्छी दीदी का हरे मई का तो दिन भर घटल रहेला रे? दिन भर चामना तब चिल्लात रहेले का ह? अरे दीदी हम तो एक हाथ बोलाई नहीं है ना कि का बोलैनी ह? अब कि थोड़ा कर्जिया खत्म हो गल बेटे, लेते आईती। अच्छा
दूधावा। अच्छा काजू आ दूध खत्म हो गइल बा। माई तो नहीं हमर साड़ी नहीं खे कि ना तार दूध आ काजू घटल बटे। हां कहनी ना कि महीना पैसा आई त हम जौन साड़ी पसंद के लिए बनी उ साड़ी किनाए के चाहिए हमार। दीदी वहाँ के तो कहनी कि लेके खाते रहिए ना तो बबुआ फिर कमजोर पैदा हो। अच्छा बबुआ तहार कमजोर होई ओका फिकिर बा। हमरा लगे नया साड़ी नहीं खे ओका फिकिर नहीं खे। हां ओकर फिकिर नहीं खे। बाबूजी बाबूजी का चिल्लात रहे सर? हां बाबूजी का चिल्लात रहे सन? देखी महारानी के काजू खत्म हो गइल बा, दूध खत्म हो गइल बा। काजू तार खत्म भइल बा। हमारे धोती या कुर्ता फाट गइल बा, किनाते नहीं खा तार काजू खत्म हो गइल बा। बाबूजी वहाँ के तो टाइम टाइम पे पैसा भी गई दे बानी। अरे टाइम टाइम पे बिया करत आ तो हई देखत ल घर द्वारा ओकर निका चिंता के घर द्वारा बनी तार खइले के जाता हैं। खइले के जाता इनकर खइले में कुल चीज जाई। हई घर दुआर ना बनी। बैठल डी बनना तू बालू तो हई लिया दी बाबूजी हई लिया दी। तारे नियर में हरालू भीख मांग के खातरी स ठीक नु। आयो काम कर कटोरा ले लो लिया के हम दे देते तारे के। आ ओकरी बाद चाहे काजू होके चाहे पिस्ता होके चाहे दूध होके चाहे बादाम होके जो चीज मन करना भीख मांग के खियाइए। रुक अबे दीदी का बाबूजी देखी ना दीदी का को ठीक है ना कहतिया भीख मांगी या जौन जौन मन करता तन किन खइया खियाइए खूब। अब रोक के रोकी छे की हां ना के हाथ जोड़े तो का कर लगली रे? का कर लग ले है हां दीदी ले जो गाल दीदी ऐसे मत कर दीदी। अब से भीख मांग के तोरा जो चीज मन करे तो खाइए। बगल चल जो आज के बाद दुआरी पर अगर आ गईले दीदी वो ऐसे मत करी ना। अब जो ये द्वार पे हटी बाबूजी दीदी ऐसे मत करी दीदी। आज के बाद अगर हमरा दुआरी पर आ गई ना तो तब तारे के हम बताइब। चल जी एकदम मुंह करके लगा दिए। आखिर मुझसे नालत में कहाँ जाई। आखिर कौन गलती कैले रहे भगवान जी कि हमरे क्यों इतना दिन देखा बंदर वो से भी वो क्या नहीं की जनत कि हम इतने दिन माने और दीदी लोग तानी भी हमरे पे तरस ना कैली है जे। मेरे पेट दर्द करत रहता है। नहीं भले हम अपने लड़के के कुछ ना हो कहते हम कोई घर से कुछ मांग के खा लेते नहीं ताकि हमारे लड़का ठीक रहो। क्यों बाटे जी क्यों बाटे अरे क्यों बाटे का भैया कुछ दे देना खाए के। खाए के हे हथु में कहाँ भीख मांगतलू का है का कोनो कष्ट बका? हां क्या बताई भैया हमारे घर के सब लोग हमारे के निकाल देलन। हमारे बड़ी जेठानी और ससुर मिल के निकाल देलन। हां मरद निखन का हमारे पति बाहर में बाहर कुछ भी नहीं खन जाता। फोन वगैरह कुछ ना करलन? हां फोन करेलन लेकिन हमारे से बात नहीं की करावत। हम का करी बताओ तो वैसन काम करे ना कि तब हमारे के रह ना अपन बढ़िया से देह छुटकारा कर लिया तब बहन जी काहे के हां रह ये जे हमर माई बहन सब बाली सना अपन सब तारा तम देह छुटकारा हो जी तब जइया बहन काहे के झूठ कतना पड़। हां हम नहीं के रह सकत काहे ये दुनिया लोग जाने तनी ना कि ताना ओना मारे लगी हमरा। रुक जा ले आओ तनी भिक्षा ठीक ना रुक जा जब इतना पैसा तो रुक। बताओ कि भैया कितना अच्छा बानी। एगो हमार ससुर बाड़न और गोतनी बाड़ी कितना निर्दयी बाड़ी जा। ला बहन ला ला अरे का हो गेले अरे कह त ना ज्यादा दिन हटू हो गल बका हो बुझा घरवा कोनो नहीं खिस ना चल गेल गली सन पूरा बुझा तो सब हमारे करे के पड़ी काहे मरे तने ना। हां अरे बहन रुका